राकेश बेटा। का होइस बाबूजी? ए बेटा, मोर पेट पिराथे रे, मैं मरहूँ, डॉक्टर ला बला बे जा। बाबूजी, मैं शहर जाथंव, डॉक्टर बुला के लाथंव। शहर नहीं, गाँव के डॉक्टर ला बलाव, कुमार डॉक्टर ला। हाँ, हाँ बाबूजी। ए भैया, डॉक्टर कोन आय? डॉक्टर मैं हंव का? तैं अस डॉक्टर? हाँ। तैं अस? हाँ भाई, मैं हंव डॉक्टर। सुन ना भैया, हाँ। मोर बाबूजी के पेट पिराथे, चल ना, जल्दी चल। ये पंचर ला तो घिसकू का। अरे भैया, एकदम जरूरी हे भैया, चल ना भैया, पेट पिराथे। एकदम जरूरी हे। हाँ, हाँ। हाँ, ले चल। ए, कुमार भैया, कुमार भैया। हाँ भैया। ए, बॉयलर हवे नहीं? बॉयलर तो खतम होइस हे, देसी मुर्गा। अरे, बॉयलर लागथे। तब नहीं हे ते मसूर दार अउ संतूर साबुन। मसूर दार अउ संतूर साबुन? हाँ, हाँ। हाँ, भैया, डॉक्टर इही हरे। हाँ, वही डॉक्टर हे, बने डॉक्टर हे। ए, मसूर दार अउ संतूर साबुन। हाँ, खाता म लिख दे रे ना। खाता म लिख दे ना। हाँ, जल्दी चल ना भैया, चल। डॉक्टर झोला ल तो धरे ल दे। हाँ, चल, चल, चल। ये डॉक्टर भैया, हाँ। तैं तो खूब पैसा कमाथस होबे डॉक्टरी में, फेर पंचर उंचर काबर हस भैया तैं हर? अरे भाई, पानी गिरथे तब आदमी मन बीमार पड़थे, नहीं तो 12 महीना तो पंचर घिस घिस के पैसा कमाना हे भाई। डॉक्टरी में कमाई थोड़ा ना हे ज्यादा। अइसे? हाँ। ए लकेश। हाँ डॉक्टर। 8-12 के पाना दे तो। 8-12 के पाना? हाँ। ए बाबू, पीछे में नट बोल्ट लगिस हे, खोलबे। भूल गे रहेंव, इंजेक्शन अउ दवाई ला दे। मैं काय पंचर दुकान में हंव कते रहेंव। हाँ, हाँ। कभी कभी भूल गे होथे। डॉक्टर साहब, हाँ। इंजेक्शन लेकिन बड़े नहीं हो जाही? डॉक्टर मैं हंव कि तैं? मैं जानहूँ का? हाँ, ठीक। गोली होही, चल देस। हाँ। ए, लकेश, हाँ? एक गोली ला एक ठन अभी खवाए दे, हाँ। एक ठन ला रात के, एक ठन सबेरे खवाए दे, ठीक हे? ठीक, ठीक। हाँ। डॉक्टर साहब, हाँ। तैं डॉक्टरी कहाँ सीखे? तोला काय ला बताहूँ लकेश, पहले मैं वकालत के पढ़ाई करत रहेंव ना, हाँ। ते खन एक झन ठो डॉक्टर किराया में। अइसे? वही के नहीं सीखे हंव। त तोर इलाज ले कोई मरे तो नहीं का? नहीं यार, हर कोई नहीं मरे। हर कोई नहीं मरे? हाँ। कई झन मरिन हे? मोर डॉक्टर इलाज ले एक, दो, तीन झक मरिन हे आज तक। तीन झन? हाँ, हाँ। चार, चार। चार? अभी तो तीन झन कहे। लेकिन चार होइन ना। चार होइन? हाँ। हैं? बाबूजी, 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 बाबूजी ला मराय रे जोरदार डॉक्टर, तो नहीं छोड़ा रे मैं। पीस दे।